बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सम्याच्या भडव्यान मरिये ख्रिस्बी हाडली आणि ते आणि पवित्र पवित्र आत्म्यावर आत्म्यावरवी ती गर्भेत गर्भेत झाले. झाले. न मान मरिये कृपेन भरले, सुमे तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pag-ibig Maria, debatte देवाची may माय maupiangkat, yun यांका natikar, देवी taniyam कर sa aman आणि sa आमच्या मरणाच्या kalaraman. काळात आमेन. आबले सम्याचे साखर तुझ्या Tuja sa सुद्धाप्रमाणे kasagunan मजे ते जाव. न मान मरिये कृपेन भरले, सुमे तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pag-ibig भगवंती Maria, मरिये debatte देवाची may माय maupiangkat, yun मोपियांका देव natikar, कर taniyam sa आता आणि aman sa आमच्या मरणाच्या kalaraman. काळात आमेन. आणि देवाचा पूत पुण्य झालो. आणि Niyam आमचे sa मध्ये madenji, जी hello. न मान मरिये कृपेन भरले, सुमे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय Tuja Maria, मोपियांका debatte may देव कर maupiangkat, yun आता आणि natikar, आमच्या taniyam मरणाच्या sa aman काळात sa आमेन. kalaraman. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही पावस आमच्या खातीर. भाग्या येसम्या भडव्यान बरी खबर बरी दिल्यावर खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाणा झाल्या. त्याच्या कष्टा आणि कुसावरवी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशी तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने ओतून आम्ही मागता. जास्त ख्रिस्ता आमच्या सुन्यावरी कृपात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या गिंच्या दयेन मका दिला तब्येन मुझे बहुत जोडाय पाक आणि सवय आमेन. आमेन. शासना सविष्य उदितांका दितांका येसम्या येसम्या निरंतर प्रकाश प्रकाश पंपदे पंपदे मदाने देवीशो खेवदे आमेन. आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येव, तुझी कुशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचो दिसपडतो रात अजम कधी आणि आम्ही आमची चुकलेल्या बक्षिता तशेंच चिकन काम बघ आणि आमका ताळण्यात पडून दिनाका पण वाईटातले आमका नेवा. न मान मरिये कृपेन भरले, सुमे तुझ्या सुबॅसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. न मान मरिये कृपेन भरले, सुमे तुझ्या सुबॅसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. न मान मरिये कृपेन भरले, सुमे तुझ्या सुबॅसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. महिमा बापा आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. एक गडीभर आमची सगळी आम्ही माईकान म्यूट करूया आणि सगळे सांगता मिळून थोडा वेळ आम्ही स्तुती करूया. लेट्स ऑल unmute our mic and let's all do praise and worship for some time. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah,
Somia Jesu ya सगळे समर्पित समया कळेल सो वेळ या समोर सो दे तुझ्याकडे समर्पित समया आलेल्या हर एका तुझ्या ज्ञान समर्पित समया जेसु हर एकाचे मन ताळी ऊर्जा समर्पित समया किन्नते समर्पित समया या मागण्याच्या कुड्या पितर हर एक आवाज हर एक तरच नॉइस हर एक तरचे इमोशन्स हर एक तरचे स्मेल एक तरचे ॲटमॉस्फिअर सगळे जेसूच्या अमोल रक्तान कवर जाऊन दे याकडे हालेलुया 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 जेसू याकडे स्पर्श करण्याचा बोरी एकडे सकैल कोणाक राईट साइड थंयसर दूख आसा शिरले परी अनुभव जेसू ताका आपणसा हालेलुया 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 शिरा बरा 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 घट्ट त्याला स्तुती करूया कंटिन्यू स्तुती करूया कंटिन्यू स्तुती करूया जेसू त्याचे सकत वळण येते असा या मरणे जमत जेसू बरोबर मारते आज या समोर चनीसा तुमका हरी एकला आपटते असा जेसू हरी एकला आपटते असा जेसू शिरा बरा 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 हालेलुया डोळे दांपू स्तुती करा डोळे दांपू स्तुती करा शिरा बरा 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 पवित्रत्वाच्या अनाटिंग देवन येते असा घडी इरवते असा पॉइंट करण्याचा तुमका जोरा स्तुती करून जायना मोती पितरस जेजू जेजू हालेलुया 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 जेजू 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 शिरा बरा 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 हालेलुया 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 जेजू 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 जेजूचे गुण कसे सकत वाळते असा जेजू सकत वळवून असा सुडकेचे सकत वळवून असा जेजूच्या अमोल रक्ताचे सकत वळण असा जेजूच्या कुळसाचे सकत वळण असा हालेलुया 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 एक घडी बोर सगळे डोळे दाबूया एक घडी बोर शांत राहूया डोळे दाबूया दोन्ही हात आमच्या खालसाच्या दौऱ्या लेफ्ट पायांच्या जांगाकडे तेंकटा तावन दोंपराच्या मध्ये थंयसर कोणाक कितें दूख आसा हाडांत दूख आसा थंयसर या खातीर हाडांत दूख आसा थंयसर जेजू याकडे स्पर्श करनासा शीरला बरा या घडी आम्ही या कलवार डोंगराला आम्ही या डोळे सगळं तांब्या कलवार डोंगराळ खुर्सार उमकळतल्या जेजूचे रसन तर गल्या आयझाया 53:5 ताच्या घायावर आम्ही बरे झाल्या ताचे रसन तर गल्या ताका पडत रावया पळया ताचे मुखा आंबळ ताचे दोळे पळया या घडये तुका सुत पळोवन आसा तुझे जिवीत आयचे दिस ताच्या हातान दी
ताचे लागीं उलय. जेजूचे खुर्सा लागीं वच. जेजूच्या खुर्सा कुशीन तुझे हात विस्तारन जेजूच्या कुरिसा पड. त्या खुर्साक खिळायल्ले तशे पांय आपड. त्या खिळाक त्या तशा पांयाक उमो दी. ताच्या पांयाक उमो दी. अनुभव कर जेजूचे हजरपण. अनुभव कर. त्या खुर्सातावन वाटची त्या रक्ताचे थेंबे तुझ्या देवाने ते आसात. पोटाच्या राईट सायडीन तुका कितें समस्या आसात. जावंक पुरो अपेंडिक्स, जावंक पुरो तुका थंय कितें सर्जरी जाल्ली जावंक पुरो. ह्या घडये जेजू तुका पडन आसा. जेजू लागीं उलय. ह्यो वेळ ह्या सुमाराच्या दिसा जावंक पुरो हे 2-3 दीस तोराचेर आसलोय. आज परत कामाक वयतना जावंक पुरो तुजे वयर प्रेशर आसा. जेजूक भेटोवन दी. जेजू लागीं उलय. जॉन 14:27 ह्या हर एकल्याक देवाचें उतर म्हणटा, हांव तुमकां समाधान दिवंक आयला. हांव तुमकां समाधान दिवंक आयला. हांव म्हजें समाधान तुमकां दितां. जेजू खंयसरी म्हणोना, हांव तुका टेन्शन दितां. हांव तुका कसलेय जे कितें पवित्रत्वाचे देण्याचे न्हय ते दिता म्हणून सांगोना. सर्गीतावन येवचें जावन आसा. शांती, समाधान, दयाळाय, मोवाळाय, विश्वासीपण, भोळेपण, सर्गेची जणवाय. तिमोथीक बरयल्ल्या ग्रंथांत सांत पावल म्हणटा, देवान आमकां भियोंक करता तो आत्मो दिवंक ना, तर भियाक करता तो आत्मो जेजून दिल्लो न्हय. आज तुका भिरांत हाडटा तो आत्मो. आज सोड नसो. लेफ्ट हाताच्या धाकट्या बोटात पोटापड आसा. जेजू तुका ह्या घडये आपण आसा. जेजू कसो पळय. अनुभव कर. अनुभव कर. जेजू, जेजू,
Shira bara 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 bara. Shira la bara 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 bara. Tikira bara de bara de bara de bara. Ria shira la bara bara de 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 de. Chesu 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 chesu. आज तुका इंटरव्यू कसो आसा सांग पुरो. व्हडल्या कंपनीक तुका इंटरव्यू पयला. जेजू तुझ्या संगता आसा. जोशुआ 1:9. जोशुआ 1:9. कंटिन्यू क्लेम करते रहो. कंटिन्यू क्लेम करते रहो. तू खंयच्या जाग्यार तुजो पाय दवरताय तो जागो जेजू आशीर्वाद करता. आशीर्वाद करता. विश्वास विश्वास बिलीव. खंयच्या सुवातेर तुजो पाय दवरताय हे सुवात आशीर्वादित करता जेजू. आशीर्वादित करता. त्या कंपनीचे सिच्युएशन कशी असंक पुरो तुझे खातीर देव त्या कंपनीक नवे प्रोजेक्ट दिता. जेजू जेजू या पहिल्या खणात सांगता म्हणून हे उतर क्लेम करताना मागया आज या न्यूजला हर एकल्याने सोम्याची आशीर्वादा जोड घेवच्या पासून सांगता म्हणून हे उतर 3 पटी गट्टूताना रिपीट करूया. Psalm 67:6-7. प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमच्या आशीर्वाद करो. देव आमका आशीर्वाद देव. सगळं संसार ताका भिवून चलो. Psalm 67:6-7. प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमचेर आशीर्वाद करो. देव आमका आशीर्वाद देव. सगळं संसार ताका भिवून चलो. Psalm 67:6-7. प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमचेर आशीर्वाद करो. देव आमका भिवून चलो. संसार ताका भिवून चलो. Psalm 67:6-7. प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमचेर आशीर्वाद करो. आशीर्वाद देव. सगळं संसार ताका भिवून चलो. 67:6-7. प्रत्वेन आपले पीक दिले. देवान आमचेर आशीर्वाद करो. देवान आशीर्वाद देव. सगळं संसार ताका भिवून चलो. देव आमका आशीर्वाद देव. सगळं संसार ताका भिवून चलो. नमान मरिये कृपेन भरले समजे सुवासा. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय. बियांका देवनती कर आणि आमेन. या दुसऱ्या कणान विशेष रान माग्या हर एका पिढ्यास्तांक सोम्याच्या हातान समर्पण देऊन माग्या. मायकल म्हणलो भाव याकडे तका सर्जरीक वेळा ऑपरेशन थिएटरांत आसा. शेसरान सोम्याच्या हातान समर्पण देवया. ताका ट्रीट करतल्या डॉक्टरांक ताक सर्जरीक यूज करचे सगळे इन्स्ट्रुमेंट्स सगळे जेजूच्या अमोलक रक्तान निथळ साव दे. त्या डॉक्टरांक जाय असले जाणवाय तो जेजू फावो करू दे. कितले जण कॅन्सर पेशंट्स असतात. टीबी या विंगड विंगड पिडा, ग्लुकोमा, आर्थरायटिस, ब्रेन स्वेलिंग जाला, कोमार आसा. जेजू याकडे स्पर्श करू दे. पायाची गांठ सुजल्या, लंप्स आयला, गेड्डे आयला, पाठीचे कडो, पाठीचे कण्याचे हाडा L4, L5, L6
कंप्रेस जाल्यात, या गॅप आसा, डिस्प्लेस जाला. जेजू या घडये ती हाडा आपटोली. तो कुंभार आणि आम्ही माती जावन आसा. तो कुंभार आणि आम्ही माती जावन आसा. ताणे कुशी वेल्यार परत त्या हाडांक तेच रूप दिवंक शकता. जेजूच्या घाया वरवीं आम्ही बरी जाल्या. जेजूच्या घाया वरवीं आम्ही बरी जाल्या. ब्लिडिंग रावतेत ना, कठीण दुख, पिरियड्सच्या वेळार कठीण दुख जांपरो त्या वेळार सीक पडताय, या घडये सांग, जेजूच्या घाया वरवीं हांव बरी जाल्या. जेजूच्या घाया वरवीं हांव बरी जाल्या. जेजूच्या घाया वरवीं हांव बरी जाल्या. सांग, जेजूच्या घाया वरवीं हांव बरो जाला. जेजूच्या घाया वरवीं हांव बरो जाला. क्लेम कर. जेजूच्या घाया वरवीं, जेजूच्या घाया वरवीं. पाठीच्या कणान कठीण पडापड आसा, दुख आसा. सांग, जेजूच्या घाया वरवीं हांव बरो जाला. जेजूच्या घाया वरवीं हांव बरो जाला. जेजूच्या घाया वरवीं हांव बरो जाला. जे भुरगे सीक आसा, त्यातल्या सीक पडते आसा, आज परत सीक पडला, ताच्या माथ्याचेर हात दवर, माग या घडये, जेजूच्या घाया वरवीं तुझे भुरगे बरे जाला. जेजूच्या घाया वरवीं तुझे भुरगे बरे जाला. क्लेम कर माग, क्लेम कर माग. तुझ्या भुरग्याच्या माथ्याचेर आणि हृदयाचेर कुर्साचो गुर्त घाल. जेजूक समर्पण दिले. जेजूचे भुरगे ते. सायनस इश्यूज, जेजूक समर्पण दे. जेजू, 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 जेजू. कितले जाणां किमो घेते आसात, सोम्याक समर्पण दिवया. आमचो सोमी काकुळदार, ताका आसा जाल्यार कितेंच ना. सिल्विया म्हणल्या भयणीक सोम्याच्या समर्पण दिवया. कॅन्सर लास्ट स्टेज म्हणले डॉक्टर. सुमार तेंपान वळवळते आसा, पांया सकयल बोळ ना. जेजूच्या घाया वरवीं कंप्लीटली बरें जावं दी. कंप्लीटली बरें जावं दी. सुमार लास्ट 1-1.5 महिन्या आधी उलयतना ती भयण मॉर्फिन टॅबलेट घेताले. मस्त कठीण दूख आसले, सोसूंक जाय जातले. ते लास्ट मेडिसिन खंय डॉक्टरांनी दिवचे. आता मॉर्फिन स्टॉप केला आणि लो डोसाची मेडिसिन घेते आसा. बरेपण आसा ताका. आमचो जेजू काकुळदार जावन आसा. ताका आसा जाल्यार कांय ना. तो सोमी ताका आपडो दी, आपडो दी, आपडो दी. हांव इतल्या तेंपान कंटिन्यू मागता त्या भयणी पासून. आमचो देव आमकां निराश करना, खंडीत जावन निराश करना. एक 2 महिन्याचो भुरगो ब्रिथींग डिफिकल्टीन कश्टून आसा. कित्याक नांव रिंगो मलेशिया, कित्याक नांव सांगून आसले भयण. एक रेर कायंडाची पिडा. सोम्याच्या समर्पण दिवया. त्या भुरग्याक कंप्लीटली जेजू स्पर्श करू दी, स्पर्श करू दी. सगळ्या पिड्याक समर्पण दिवन सांगाता म्हणून हे उतर 3 पटी 5 पटी घट्ट ताळ्यान रिपीट करया. वर्ड जाता जाल्यार दोनी हात वयर उबारया, घट्ट ताळ्यान हे उतर क्लेम कर. मागया. नाहूम 1:13
तुझेर भार घालता ते भार ताचे जो घालता ते हावाता ताचे मोडून हावंता उडयतलो मोडून आणि तुझे उडयतलो संपली आणि हांव तुझे तुटयतलो संपली हांव उडयतलो. नाहूम 130 नाहूम तुझेर 130 भार घालता ते ताचे जो घालता ते हावाता ताचे मोडून जो उडयतलो हावंता तुझे मोडून उडयतलो संपली हांव तुटयतलो हांव उडयतलो. नाहूम 113 तुझेर भार घालता ते ताचे घालता जो ते ताचे हावाता मोडून जो उडयतलो हावंता तुझे संपली हांव तुटयतलो उडयतलो. नाहूम 113 तुझेर भार घालता तुझेर ते भार ताचे घालता जो ते हावाता ताचे मोडून उडयतलो तुझे तुझे भार संपली घालता हांव ताचे तुटयतलो जो हांव हावाता मोडून तुटयतलो. उडयतलो 130 तुझेर भार घालता ते ताचे जो हावाता हावंता मोडून उडयतलो संपली संपली हांव हांव तुटयतलो तुटयतलो. दमान वरिये तुरपेन मधले समुद्र सुव्यासा श्रीयामी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगीरथ बरी देवाची महिमा यागाची विनंती कर आता आणि मिनिटावर चिरला रामे. कितली जणा आज या लैलेलं असत मागणे करतात पोड कसलेही असकत काय मागण्यात सकाळ घालता परतून मागण्या करतात परतून सकाळ पडतात. आज याला कितले जण असतात तुमचं उसू हात होई रुपारा जेजू लगे समर्पण द्या ती असकत काय आज ती असकत काय काही तावन आईला त्या सदून कडून जाय पवित्रत्म्याला की मागोंग जाय पवित्रत्म्याला की मागोंग जाय थोडी सवयाची पदका अशी सियनात ते आंतरिक गाय इन्नर वुंड्स तावन येतात त्या ऍडिक्शनाक आमी संपडता कित्याक आमचे तई तो घाय आसा बस या सोम्याच्या हजारपणात पवित्रत्म्याला की मागया जॉन 16:13 सतसो पवित्र आत्मो तुमचेर येतलो तेन्ना तुमकां तो संपूर्ण सता करून पावयतलो. सत कितें ते सताचो आत्मो दाखोवन दितलो. आज खंयच्या पदकाक आमी वळख जाल्या जावंक पुरते पयले पातक केदळा आमच्या जिवितांत जाल्ले त्या जाग्यार आमी वचून पळया आणि मागया त्या असकत कथासून कामाच्या पासून त्या एरियाक वचून मागोंक जाय कोण त्या पदकाक कारण जाल्ल्यान तांकां बोगसूंक जाय सेल्फ तुकाच तुवें बोगसूंक जाय आणि मागोंक जाय सोम्या तो एरिया तुझ्या आमोलेक रक्ता नितळ कर सगळे या पदकाचे घाई तो नितळ कर आणि ते घाई तो तुझ्या मोगान भर म्हणून मागोंक जाय तुझ्या मोगान तो घाई भर म्हणून मागोंक जाय सगळे सगळ्यात म्हणून येऊ तर 5 पटी घट्ट तळा रिपीट करूया. नाहूम 113 तुझेर भार घालता ते ताचे जो हांव आतां मोडून उडयतलो आणि तुझे सांगली हांव तुटयतलो. नाहूम 113 तुझेर भार घालता ते ताचे जो हांव आतां मोडून उडयतलो आणि तुझे सांगली हांव तुटयतलो. नाहूम 113 तुझेर भार घालता ते ताचे जो हांव आतां मोडून उडयतलो तुझे सांगली हांव तुटयतलो. नाहूम 113 भार घालता ते ताचे जो हांव आतां मोडून उडयतलो आणि तुझे सांगली हांव तुटयतलो. नाहूम 113 तुझेर भार घालता ते ताचे जो हांव आतां मोडून उडयतलो आणि तुझे सांगली हांव तुटयतलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या आमच्या भुरग्यांक सोम्याच्या हातान समर्पण दिन मागया. या लयने कितले जण तुमचे सांगात भुरगीं आसात तांचेर हात दवरा हे उतर क्लेम करतना विशेष ते भुरगे साठवायन बरं आमच्या भुरग्यांचे ह्या दिसांनी एक्झाम प्रिपरेशन करता जावंक पुरो कितले भुरगे अस्कत आसात शिकपांत कितल्या खंयचे वायट हेबिटे संपडल्यांत कितल्या वायट सांगातपणान संपडल्यांत कितले जाणां मिसाक वचनात मागण्या वचनात कितले जाणां आवय तो पयस आसात आवय सांगिल्लें आयकनात
सगळे समोरच्या समर्पण देऊन येऊन सगळ्यात आपला 5 पटी घट्ट तणान क्लेम कर माग्या Zakaria 9:16 Zakaria 9:16 त्या या दिसा दिसा सर्व पोर्टल सो देव तांचे तारण दोळी आपलो कुणी हिंड आपलो तसे हिंड तो आपले राखता, प्रोजेक्ट शेत तो आपल्या प्रोजेक्ट मुकुटा वयल्या मुकुटा वयल्या देशांती या पळजळतली देशांती पसरतली Zakaria 9:16 Zakaria आ दिसा 9:16 सर्व दिसा पोतांचो सर्व देव तांचे पोतांचो तारण देव तांचे तारण करतलो दोळी आपलो हिंड राखता तसे तो आपले तो प्रोजेक्ट आपल्या राखतलो प्रोजेक्ट मुकुटा वयल्या मुकुटा वयल्या मनका ताच्या देशांती पसरतली Zakaria Zakaria 9:16 ह्या आ दिसा दिसा सर्व सर्व पोतांचो देव देव तांचे तांचे तारण करतलो तारण दोळी आपलो हिंड राखता करतलो तसे तो आपले प्रोजेक्ट राखतलो मुकुटा वयल्या मनका देशांती पळजळतली Zakaria 9:16 त्या दिसा तांचो देव तांचे तारण करतलो दोळी आपलो हिंड राखता तसे तो आपले प्रोजेक्ट राखतलो मुकुटा वयल्या मनका ताच्या देशांती पळजळतली Zakaria 9:16 आ दिसा सर्व पोतांचो देव तांचे तारण करतलो दोळी आपलो हिंड राखता तसे तो आपले प्रोजेक्ट राखतलो मुकुटा वयल्या मनका ताच्या देशांती पळजळतली नमान मरिये कृपेन बदले सुमदियो सुबह शास्त्री अमित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसो भगवती देवाची नमो प्रियंका देवी नदीकर नमः चढ़ारामे या अकरेच्या कणांत जाता जाल्यार तिंबियार पड्या दोन्ही हातांचे वयर पार्या दोळ्यान कदम प्या आमचे कुटुंब सुमेशता समर्पण दिव्या आमच्या कुटुंबातल्या हर एकल्यान जेजू याकडे स्पर्श करू दे आमच्या कुटुंबातल्या हर एकल्यान जेजू त्याच्या मोगान भरू दे हर एक तराचे एडिक्शन सराचे एडिक्शन जेजूच्या कुर सांभाळा वचन पडू दे हर एक आर्ग्युमेंट्स कन्फ्युजन्स जेजूच्या कुर सांभाळा वचन पडू दे फायनान्शियल इश्यूज समाजात समर्पण दिव्या याला कितले जण मागून असतात युट्यूबाचेर कितले जण असतात समाजात भेटून दिव्या विंगड जगात मागून असतात विंगड पिटिशना गेल्या सगळे समाजात समर्पण दिव्या या झूमाचेर कितले जण असतात निमा डिसोजा सुजन रॉड्रिगस सुरेश जुलियन मस्करेनस सिरिल फर्नांडिस माइकल जुलियट डिसोजा लेजी डिसोजा अलन पिंटो लिली फुर्टाडो जोस कार्नेरियो लीना जेकब जितेश सिल्विया सांसिया एरन ऑस्टिन मिल्सी रॉड्रिगस विक्टर एंड्रे डिसोजा जॉयस माइकल अरुण वास डेरिल दिव्या हिल्डा एंडी जेन अनोरा बेनेडिक्टा जेनेसिया जिशेल सिंड्रेला जेम्स जेसी जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन किशोर वीडा कैल्विन कैटलिन लरिसा लीना मेलविन शरल सोनल टेरेसा लीना वॉज लिडविन वैलेरियन सोनल ऑडलिन डियोडिटा रेबेल्लो लिडिया मोंटेरो हेनरी मार्गरेट क्रिस्टन मिलबर्न Maria Mary D'Souza, Mercia Merwick, Nancy Lobo, Pradeep Menezes, Pratista, Praveen John, Priya Wilson, Princeton, Winston, Violet, Rinna Algar, Gilbert, Rita D'Souza, Tara, Vita, Brenda, Rocky, Renwick, Rina, Arun, Teresa, Kashmir, Travel. हर एक सोम्याच्या समर्पण दिव्या दोन्ही हातांच्या वयर बार्या हर एक पासून माग्या कितले जण
सैरिक बसत मगन असत त्याच्या जीवितात वाटुत्त बसो अग्या लॉरेन्स या फर्नांडिस सुमेच्या समर्पण दिव्या हर एक जाग्याचे डॉक्युमेंट्स समस्या सुमेच्या समर्पण दिव्या गाडी याचे कंचे समस्या असतात जेजूच्या हातात समर्पण देऊन मागे कोर्टाची केस विथड्रॉ जावचे पासून डायव्होर्स ऍप्लिकेशन कॅन्सल जावचे पासून भुरग्यांच्या देण्यापासून सांगता म्हणून घट्ट तळाने उत्तर पासपोर्ट रिपीट करूया ऍक्ट्स 1631 ताणे म्हणे सोम्या जेसूचे भावट तू बचाव तले आणि बचाव तले 1631 ताणे म्हणे सोम्या जेसूचे भावट बचाव तले ऍक्ट्स 1631 ताणे म्हणे तुझे भावट तू बचाव तले तुझे घराणे बचाव तले ऍक्ट्स 1631 ताणे म्हणे सोम्या जेसूचे भावट तू बचाव Act 1631 ताणे सोम्याचे परफेक्ट भरले सुमध्य सोम्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसो परत एक पटी दोन्ही हातांचे वैर बार्या आज मागण्या या क्रेचकणात कितल्या गाव अक्रिस्ताव गाव असत आणि विशेषतः आमचे कुवैट हा गल्फ राष्ट्र सोम्याच्या समर्पण देऊया तसेच कितली राष्ट्र युरोपची कंट्री कॅनडा ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड अमेरिका इतल्या सगळ्यांनी आज बाबाट ऊन जाते ते असा कितल्याशा जाग्यांनी इगर्स असले लायब्ररीज जाऊन घे या मंदिर जाऊन घे या विंगड दुसरेच चेंज जाते असा कॅथोलिक इगर्स जो आज थंयसर लोक नसताना फंड नसताना आज ते विकून वेते असा ते कटवून आज कॅथोलिक सभेची संपत्ती जावन आसात ताची भुरगीं आसाचे तावन पयस ते आसात विशेषतः ही राष्ट्र बादशाह जावचे पासून या राष्ट्र भावार्था घेवच्या पासून मागया संसार भोर भावार्थ वाडच्या पासून मागया जेजूच्या नावा ऊस बारले जावचे पासून सांगात म्हणून परत एक पटी येऊ तर 5 पटी रिपीट करूया ऍक्ट 1631 ताणी म्हणे सोम्या जेजूचे भावार्थ बचाव सुतले तुझे घराणे बचाव सुतले 1631 ताणी म्हणे तुझे भावार्थ बचाव सुतले तुझे घराणे बचाव सुतले ऍक्ट 1631 ताणी म्हणे जेजूचे भावार्थ बचाव सुतले तुझे घराणे बचाव सुतले ऍक्ट 1631 ताणी म्हणे सोम्या जेजूचे भावार्थ बचाव सुतले 1631 ताणी मुळे सोम्या जेजूचे मान मरिये कृपेन मरले सोम्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू हालेलुया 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 तू बचाव तुझे घराणे बचाव बाहेर भीतर वेतना नंतर तो रात करे संभाळ कोणाचे सर्जरी असा कोणाचे इंटरव्ह्यू असा कोण पहिले पटे बिझनेस आशीर्वाद कराचे ऍप्लिकेशन रिजेक्ट झाला मायग्रेशनचे ऍप्लिकेशन व्हिसा अप्लाय केला विशेष जोश दिला समर्पित देवा या एक क्लच वाट जाऊ दे
Jesunavan. Amen. Amen. Maria, kurpen berle. Sobat Yesus subasa. Stria mita tu sadiv. Ani sadiv tu jakushi for Jesus. Bagyan Bagyan Maria Maria Dewa Mahimba Bapa kani putra kani pavitratmya. Amen. Praise the Lord. Praise the Lord. विशेष तरह कोणाक तुमका टेस्टमनी दिवंक आसा या पेटिशन घालूंक आसा पेटिशन धाडूंक आसा 9900332411 परतो सांगता 9900332411 या नंबराक तुम्ही मेसेज धाडा टेस्टमनी धाडा सॉरी कोणी तुमका फोन केला जाल्यार हांव बिझी आसलो जाल्यार उखलो ना इन दॅट केस तुम्ही म्हाका व्हॉइस मेसेज घाला या तुमचे खाले पेटिशन आसा तुम्ही धाडून तुमका म्हज्या पुरसते प्रमाणे हांव तुमकां रिप्लाय करता तशेंच कोण तुम्ही युट्यूबार तो मागणे पळोवन आसात आमचे मागणे आमचे युट्यूबाचे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा या ब्रेसरा दीस आमची मागणे जमत आसची ना सिटी गरजेच आमची मागणे जमत आसची ना पूण आमची इंटरसेसरी मागणे कंटिन्यू हर एका दिसा संजे 7:30 ते 8:30 वरांचेर आसतले ह्या बुधवारा 1 तारीख विशेष मांडावळ त्या दिस प्रेज अँड वर्शिप वर्ड ऑफ गॉड हिलिंग सर्व्हिस आसतले कुवेट 7:15 वरांक सुरू जाता इंडियाच्या 9:45 संजे सुरू जाता सगळे तुम्ही जॉइन जाया हेरांक तुम्ही सांगा या मागण्याचे लिंक तुम्ही हेरांक तुम्ही धाडा देव तुमका हर एकल्या आयचो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड God bless you. Praise the Lord. Happy Feast of Guardian Angel.